जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सीतू व्लॉग चैनल में आप मन के स्वागत हे। त आज मैं ह जावत हूँ गाँव में पड़थे मंगतू बाबा के मंदिर, त मंगतू बाबा के मंदिर भी जाबो त आप मन ला दिखाहूँ। अब हमन निकल चुके हन मंगतू बाबा के मंदिर जाए बर, अपन तीनों फैमिली, यश, मैं और यश के पापा। हमर छोटे से सफर, सुहाना मौसम के साथ, खेत खलियान, पहाड़ों से घिरे हुए जंगल, मस्त संगवारी हो। फाइनली पहुँच गेन कमकापार। चारों तरफ जंगल ही जंगल। ग्राम कमकापार और भंवरमला के बीच घने जंगलों के बीच स्थित है मंगतू बाबा के मंदिर। एक छोटा प्यारा सा कमकापार गांव में स्थित है घने जंगलों के बीच। त चलो संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। एकदम सुनसान हे संगवारी हो रस्ता ह, ज्यादा बस वस भी नइ चले, एकदम खाली पीली हे। अभी देख सकथो आप मन ह, कोई गाड़ी भी नइ आथे, एकदम सुनसान। अभी बस एक ठा कार आइस हवे, जब से हमन ए रस्ता में गुजरत हन, एक भी गाड़ी नइ देखे रहे हन संगवारी हो। त संगवारी हो, अब पहुँचने वाले हन मंगतू बाबा के मंदिर। पहुँच गेन मंदिर। देख सकथो आप मन ह कितना घोड़ा हेबे तेला। तब अब हमन अंदर जात हन संगवारी हो, मंगतू बाबा के दर्शन करे बर। एकदम खाली पीली हे, अभी उतना तो भीड़ नइ हेबे मंदिर ह। अब हमन लल्ला के साथ जावत हन दर्शन करे बर भगवान के। एक छोटे से सुंदर रूप में हे संगवारी हो मंगतू बाबा के मंदिर। मस्त अनेक प्रकार के घोड़ा हेबे, छोटे से लेकर बड़े तक। त चलो आप मन ल दिखात हूँ मंगतू बाबा के मूर्ति। ये हरे संगवारी हो मंगतू बाबा, जेला हमन बोलथन मंगतू बाबा गुड़ी। और मंगतू गुड़ी भी बोलथे संगवारी हो येला। यहाँ अनेक घोड़ों की प्रतिमा है संगवारी हो, छोटे से लेकर बड़े तक। आप मन देख सकथो, एकर पीछे साइड भी एकदम छोटे-छोटे से घोड़ा रखाए हवे, साइड में भी घोड़ा हवे। पूरा तरफ, पूरा एकर चारों तरफ घोड़ा ही घोड़ा हवे संगवारी हो। आप मन वीडियो में देख सकथो। और मोर लल्ला ह बहुत ज्यादा खुश हो गए हे घोड़ा मन ला देख के एकदम से। अब मैं अपन लल्ला ला पाँव परवात हूँ संगवारी हो मंगतू बाबा के। ओकर बाद से हमन नीचे के तरफ जाबो। कलम वाला आम 3 साल में फल लगे। ऐसे इनकर मन के साल भर बंधे। नीचे में ही मस्त एक छोटे से शिव जी और नंदी जी। अब ओकर पाँव परबो संगवारी हो शिव जी के, एकदम मस्त छोटे से। इतना सुंदर लगत हे शिव जी ह। देख सकथो संगवारी, इतना ज्यादा घोड़ा हेवे। और संगवारी हो, यहाँ इस नाम से जो भी मन्नत मांगथे वो पूरा होथे संगवारी हो। मंगतू बाबा में जितना भी आप मन घोड़ा देखत हो, वो पूरा मन्नत पूरा होए के बाद चघाए वाला घोड़ा हरे। पूरा बाउंड्री में, जंगल में भी जैसे कि बहुत ज्यादा घोड़ा हो जाथे, ओकर बाद से पूरा घोड़ा ला बाहर निकाल देथे। सब जंगल में भी घोड़ा हेबे। हर दुख, हर तकलीफ दूर होथे संगवारी हो, ऐसे बोलथे भई। मैं ह शादी के पहले एक बार अउ आ रहे हूँ, ये हरे दूसरा बार। त आप मन भी आहू संगवारी हो, जब भी इस रास्ता से गुजरना होही तो एक बार जरूर घुसू मंगतू बाबा के मंदिर, काबर कि ये मंदिर सड़क से ही लगे हुए हावे। अब हमन जाथन बाबा जी के आशीर्वाद ले बर, जेन ह ए मंदिर के पुजारी हरे ओखर। त संगवारी हो, इही बाबा हरे ए मंदिर के पुजारी, जेन ह इहाँ के देखभाल करथे। ओकर से हमन प्रसाद ले हन, ओकर बाद से बाहर निकले हन। ये देख सकथो आप मन, एकदम सड़क से लगे हुए हवे ये मंदिर ह। ग्राम कमकापार और जिला बालोद के गांव में स्थित हे। देख सकथो अंदर भी बहुत ज़्यादा घोड़ा हे और बाहर में भी बहुत ज़्यादा घोड़ा, घोड़ा ही घोड़ा। पूरा चघाल वाला हरे संगवारी हो। मन्नत पूरा होए के बाद यहाँ घोड़ा चघाए जाथे। एकदम सुनसान हे, कोई आत जात भी नहीं हे, काबर कि ये रास्ता में बस भी नहीं चले ज़्यादा, एक ही दो ठन चलथे। देख सकथो नज़ारा बाहर के। ना जाने कतना लोगों मन के मन्नत पूरा होए होही। आप मन घोड़ा के प्रतिमा देख सकथो, चारों तरफ घोड़े के मूर्ति से भरे हुए हवे। देख सकथो आप मन ह ये वीडियो के माध्यम से। सब लोगन मन ह अपन समस्या के दूर करे बर ये मंदिर में आथे, ओकर बाद से मन्नत पूरा होए के बाद घोड़ा चढ़ाथे। ऐसी मान्यता हवे संगवारी हो। आप मन ला हर कलर के घोड़ा के मूर्ति देखे बर मिलही और जस्ट सामने में शेर भी हवे। और मंदिर के जस्ट सामने में हे केला के पेड़। ओला मोर लल्ला ह देखिस हेबे, तहन केला खाए के एकदम से जिद करिस हेबे, केला खाहूँ करके। और सामने में पानी टंकी भी हेबे, त मेहा लल्ला ला केला पेड़ के पास ले गे हों और दिखा हों केला कच्चा हेबे करके, फिर भी से बहुत ज़्यादा जिद करत रिहिस हेबे। त देख सकथो संगवारी हो, फिर मैं नई तोड़े हों केला ला। ओकर बाद से लल्ला हा शेर देखहूँ करके और जिद करिस हेबे, फिर ओला वापस शेर दिखाए बर लेगे हों। केला में तो एकदम लालच लगाए रिहिस हेबे, काबर कि केला ओकर फेवरेट हरे। त संगवारी हो, अब लल्ला फिर जाही शेर देखे बर। देखो, घोड़ा ही घोड़ा। जा, जा, गाड़ी बैठ, आ जा। कतिक घोड़ा दद्दू? के ठन घोड़ा देखिस रे? देखबे, देख, देख के आ, तीर ले रे, चल, तीर ले। घोड़ा देखिस, जा देख के आबे। घोड़ा जय करके आ, चल, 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 चल। चलो, जय करो। चल, चल, जय कर दे, चल। जय कर दे। दे घोड़ा, देख, दे घोड़ा। जय कर दे, चल, जय कर। जय कर। के ठन हाबे रे? के ठन हे? दू ठन। चलो, चलो। मोर वीडियो ला लाइक, सब्सक्राइब करहू। त मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।